स्वागतं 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 सहस्रजनरे सहस्रगुणिरे अनेक ज्ञानरे जिलिके আজি आमार कलेज सहस्रजनरे सहस्रगुणिरे अनेक ज्ञानरे जिलिके আজি आमार कलेज এইখন प्रमथेश बरुवा कलेज এইখন आमार कलेज এইখন प्रमथेश बरुवा कलेज এইখন आमार कलेज स्वागतं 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 ज्ञानर गदाधर बई बई लुई ताते पड़िसे ज्ञानर गदाधर बई बई लुई ताते पड़िसे लुई बई गई प्रज्ञार महासागर पड़िसे लुई बई गई प्रज्ञार महासागर অসমৰ আকাশত ভাৰতৰ আকাশত শত শত নক্ষত্ৰ জিলিকিছে অসমৰ আকাশত ভাৰতৰ আকাশত শত শত নক্ষত্ৰ জিলিকিছে এইখন প্ৰমথেশ বৰুৱা কলেজ এইখন আমাৰ কলেজ এইখন প্ৰমথেশ বৰুৱা কলেজ এইখন আমাৰ কলেজ स्वागतं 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 साहित्य आरु ज्ञान विज्ञानत कुटीर शिल्प बेहा बेपार साहित्य आरु ज्ञान विज्ञानत कुटीर शिल्प बेहा बेपार कृष्टि संस्कृति शिल्प कला आरु क्रीड़ा कृष्टि संस्कृति शिल्प कला आरु क्रीड़ा उजলাই तुलिम विश्व दरबारत आजुरी आनिम सुनाम कलेजत उजলাই तुलिम विश्व दरबारत आजुरी आनिम सुनाम कलेजत राखिम धरात अমৰ নাম হে মহান শিল্পী প্ৰমথেশ তোমাক জনাও শত শত প্ৰণাম হে মহান শিল্পী প্ৰমথেশ তোমাক জনাও শত শত প্ৰণাম स्वागतं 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 सहस्रजनरे सहस्रगुणिरे अनेक ज्ञानरे जिलिके আজি आमार कलेज এইখন प्रमथेश बरुवा कलेज এইখন आमार कलेज এইখন प्रमथेश बरुवा कलेज